जय जगन्नाथ आपण मानक प्रज्योतिषाल को स्वागत। जय महालक्ष्मी। काली हूँ आमर पवित्र सुदशा व्रत। सबु महिला सबु पुरुष मानक यही व्रतटी अपेक्षा रही थाए कारण यहाँ महालक्ष्मी अति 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 प्रिय व्रतटी। तो सुदशा व्रत काली तो आज आपण समस्ते माने तत्पर हो जाइथिबे तांकर पूजा माने केमती आमर पूजा काली आमे केमती करिबा पूजा सामग्री कौन दरकार जदि काली आपण कौन कौन पूजा सामग्री निहाती दरकार भूली जाइचंती कि सजाड़ी नहांती ताहले ए वीडियोटी आपणको पई। तो आपण ए वीडियो देखिए पूजा सामग्री कौन दरकार काली माने आज राति भितरे ही ए सब पूजा सामग्री सजाड़ी नियंतु। आज केउ काम करिवे कौन नाही कौन खाइबे कौन नाही सबू आपनको ए वीडियो रे कहबी। देखो फास्ट हूँ काली हूँ माँ लक्ष्मी सबुठारु अति प्रिय व्रतटी सुदशा व्रत। नुआ व्रतधारी माने प्रथम थर पई एते वर्ष परे नुआ सुदशा व्रत पड़ुची नुआ व्रतधारी माने करिवे ता सहित पुराणा व्रतधारी मध्य करिवे। पूजा सामग्री सबुआडे सेम अच्छी कारण नुआ व्रतधारी पुराणा व्रतधारी भितर किछि भी डिफरेंस नाही किछि किछिटा जगह डिफरेंस अच्छी। तो ताहले कौन पूजा सामग्री दरकार चलंतु जानिबा। देखंतु जेहेतु माँकर पूजा माँकर प्रतिमूर्ति निहाती भाबरे दरकार फोटो हो कि आपण घट स्थापना करी पूजा कर परिबे नहले आपनकर पाखरे जदि कोनोसी प्रतिमूर्ति मध्य अछि पितलर ताहले मध्य आपण पूजा करि परिबे। ता सहित माँ को बसेबा पई पीढ़ा माने जेउथिरे आपनकर कंटा बड़ा हेइ नथिबो ठीक अछि सेही पीढ़ा नहले खटुली हेले मध्य चली आपण पाखे जहा हेले मध्य चलिबो पीढ़ा बा खटुली आपनको दरकार। माँ को पई वस्त्र माँ नुआ भाବରେ पूजा करिवे तो माँ को पई नुआ वस्त्र माँ को पई ओढ़णी जदि माँ को सहित आप प्रभु को पूजा करचंती तो प्रभु को पई मध्य नुआ वस्त्र मध्य दरकार। ता सहित गुआ गुआ हूँ जेमिति हेले ए व्रतरे गुआ दरकार। आपण 11टी गुआ आनिबे 10टी गुआ पूजारे लागिबो आउ गोटे गुआ आपणकर कलश स्थापन समय बसिबो। ता सहित एक्स्ट्रा गोटे दीटा रखी देइथिबे हातरे कारण जदि आपण पूजारे लागिला जदि आपण कुल पुरोहित कि ब्राह्मण को द्वारा पूजा कले तो एक्स्ट्रा जदि लागिगला तेणु तो एक्स्ट्रा आपण रखी देइथिबे किंतु 11टा कंपलसरी गुआ आपण को दरकार। ता सहित व्रत व्रत आपण हळदिया बा आपण धला जदि मिलुची तो धलारे आपण कोन करिवे हळदी मिसई हळदिया करदिबे जदि हळदिया मिलुची हळदिया आनिबे नहले आपण नालीर मध्य गोटे व्रत मध्य आनिकरी रखिथिबे। एटा हैला मेन मेन जिनस ता सहित कदली पत्र दरकार। कदली पत्र एतिपाई जे जहाँ भी आपण भोग बाढ़िले कि आपण जहाँ भी पूजा पाठ माने भोग हैला ता सहित आपणकर जहाँ भी सब कर्म हबो ना तो सेतिपाई कदली पत्र दरकार। तो कदली पत्र आपण आनिबे दुब दुब टिके बहुत बेसी आनिथिबे कारण आपण व्रतरे बांधिया पई 10 केरा दुब माँ को पाखरे अर्पण करिया पई दुब दरकार 10 केरा। ता सहित आपण पूजा पाठ कला बेले भी दरकार कलश स्थापना कला बेले दरकार तो दुब बहुत सारा दरकार दुब आनिबे। बरकोली पत्र दरकार आंब डाल अँला पत्र तो अँला पत्र आनिबे अँला डाल आंब पत्र भी आपण टिके बेसी करी आनिबे। आंब पत्र आपण कोन करिवे फास्ट होची कलश स्थापना दरकार जेहेतु प्रथम थर जो माने पूजा करचुंदी तो घरे जदि आंबर तोरण लगेले दुआर मुहरे तो बहुत शुभ होइथाय सेतिपाई आंब डाल दरकार। ता सहित आपण जोटी माँ को रखी पूजा करचुंदी से स्थान को जदि सजौचुंदी तो आंब डाल सेतिपाई दरकार। तो सेतिपाई आपण आंब डाल आनिबे अँला पत्र माने माँ को अर्पण करा जिवो सेतिपाई अँला पत्र ता सहित आखु चूल लगा हेतिबा मूला माने ऊपर पत्र थिबो मूला कदली ता सहित नड़िया बा पइड नड़िया आपण भोगरे लागिबो ता सहित नड़िया भी आपण चाहिबे जदि कलश स्थापना समय मध्य बसई पारिबे नहले कलश स्थापना समय आपण पइड मध्य बसई पारिबे। तो सेही हिसाब रे आपण नड़िया भोगरे दरकार ता जदि आपण भोग पई गोटे नड़िया आनिबे जदि आपण कलश स्थापना करचुंदी तो आ गोटे नड़िया आनिबे एही परि भाबरे 2टी नड़िया बा 3टी नड़िया आपण नै आसे ता सहित आपणकर आपणक हिसाब रे नड़िया देखि करी आनिबे। फूल आपण 10 प्रकार फूल आनिबे माँ को अति प्रिय फूल होची पद्म फूल ता सहित आपण 10टी फूल जदि न मिलुची ताहले आपण 10 थर करी आपण फूल मध्य देई परिबे।
ତ 10 ପ୍ରକାର ଫୁଲ ଚେଷ୍ଟା କରିବେ ଆଣିବା ପାଇଁ। ତ ଗୋଟିଏ ଗୋଟିଏ ହଉ ପଛେ ମାଙ୍କୁ ଦେବା ପାଇଁ, ଅର୍ପଣ କରିବା ପାଇଁ। ଫଳ ମଧ୍ୟ 10 ପ୍ରକାର ଫଳ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିବେ। ସେଇଥିପାଇଁ 10 ପ୍ରକାର ଫଳ ଆଣିବେ। ଚାଉଳ କିଛି ଆପଣ ନୂଆ ଅରୁଆ ଚାଉଳ ନହେଲେ ଅରୁଆ ଚାଉଳ, ଆପଣ ମଣ୍ଡା ପିଠା ଯେଉଁ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ ସେଥିପାଇଁ ଅରୁଆ ଚାଉଳ ଦରକାର, ତ ତାକୁ ଆଣିବେ। ଅକ୍ଷତ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଅକ୍ଷତ ଦରକାର ଆପଣଙ୍କର କଳସ ସ୍ଥାପନା କରିବା ପାଇଁ, ତ ସେଥିପାଇଁ ଅକ୍ଷତ ଆଣିବେ। ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ ରଖିବେ। ମାଙ୍କୁ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ପ୍ରଭୁଙ୍କୁ କ'ଣ କରିବେ, ହଳଦୀର ଲେପ ଦେଇ ଆପଣ ତାଙ୍କୁ ସ୍ନାନ କରିଦେବେ। ସେଥିପାଇଁ ହଳଦୀ ଗୁଣ୍ଡ, ଅଁଳା ଗୁଣ୍ଡ ସେସବୁ ଦରକାର, ତ ତାକୁ ଆଣିବେ। 10 ମୁଖା ଦୀପ ଆପଣଙ୍କୁ ଯଦି ପିତ୍ତଳ ମିଳୁଛି, 10 ମୁଖା ଦୀପ ମାର୍କେଟରେ ମିଳିଯାଉଛି, ତ ସେଇ 10 ମୁଖା ଦୀପ ଆଣିବେ। ଯଦି ସେଟା ନ ଆଣିଛନ୍ତି 10ଟି ମାଟି ଦୀପ ଆଣିବେ। ସେ 10ଟି ମାଟି ଦୀପ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଆଣିପାରିବେ। ତା ସହିତ ବଳିତା ମଧ୍ୟ ଆଣିପାରିବେ। ସେଇ 10ଟି ଦୀପରେ ଆପଣ ମାଙ୍କୁ ପୂଜା କରିପାରିବେ। ତା ବ୍ୟତୀତ ଆପଣ ଚାହିଁବେ ଯଦି ଅଖଣ୍ଡ ଦୀପ ବସାଇବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତ ଅଖଣ୍ଡ ଦୀପ ଆପଣ ଗୋଟେ ବଡ଼ ସାଇଜ୍ର ମଧ୍ୟ ଆଣିପାରିବେ। ଗୁଆ ଘିଅ ସେଥିପାଇଁ ମଧ୍ୟ ଆଣିବେ, କାରଣ ଆପଣ ଦୀପ ଜଳାଇବେ, ତ ଗୁଆ ଘିଅରେ ଦେଲେ ବହୁତ ଶୁଭ ହେଇଥାଏ, ତ ଗୁଆ ଘିଅ ଆଣିବେ। ମାଙ୍କର ବାହନ ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଯଦି ଅଛି ଭଲ, ଯଦି ଆପଣ ପାରୁଛନ୍ତି ଆଣିବେ, ନହେଲେ ସେମିତି କିଛି କମ୍ପଲସରି ନାହିଁ। ଯେମିତିକି ହାତୀ, ପେଚା ଏସବୁ ଆଣିପାରିବେ। ଗଙ୍ଗା ଜଳ ନିହାତି ଭାବରେ ଦରକାର, ଗଙ୍ଗା ଜଳ ଆଣିବେ। ପଞ୍ଚଶସ୍ୟ, ଅଗୁରୁ, ସେଣ୍ଟ, ଚନ୍ଦନ, ସିନ୍ଦୁର ଏସବୁ ଆପଣ ସାଇଜ୍ କରି ରଖିଦେବେ, ନହେଲେ ନେଇ ଆସିବେ। ତା ସହିତ ଦୀପ ଲାଗିବା ପାଇଁ ବଳିତା, ଝୁଣା ସେସବୁ ଆଣିକରି ରଖିବେ। ପଣା ଆପଣ ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ 10 ଦ୍ରବ୍ୟରେ ମିଶାଇ ପଣା। ତ ପଣା ପାଇଁ ଯେତିକି ବି ସାମଗ୍ରୀ ଦରକାର, ଯେମିତିକି କ୍ଷୀର, ଦହି, ଛେନା, ଗୁଡ଼, ମହୁ, ଘିଅ, କଦଳୀ, ନଡ଼ିଆ, ଗୋଲମରିଚ, ଅଦା ଛେଚା, ତ ଏସବୁ ଦରକାର। ତ ସେଇ ସବୁ ଆପଣ ଜିନିଷ ମଧ୍ୟ ନେଇ ଆସିବେ। ପଞ୍ଚାମୃତ ଆପଣଙ୍କୁ ଦରକାର, ତ ପଞ୍ଚାମୃତ ପାଇଁ କ୍ଷୀର, ଦହି, ମହୁ, ମିଶ୍ରି, ଘିଅ ବା ଗୁଡ଼ ଆପଣଙ୍କୁ ଯାହା ବି ଦରକାର ଆପଣ ସେସବୁ ଆଣିବେ। ତା ସହିତ 10ଟି ଅଭଙ୍ଗା ଅରୁଆ ଚାଉଳ ଦରକାର। ଯେତେବେଳେ ମାଙ୍କୁ ଆପଣ ଅର୍ପଣ କରିବେ 10ଟି, ତ ସେଟା ଆପଣ ରାତିରେ ସଜାଡ଼ିକିନା ଅଭଙ୍ଗା ଅରୁଆ ଚାଉଳ ମଧ୍ୟ ଅଲଗା 10ଟି ରଖିବେ। ମାଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବା ପାଇଁ, ମାଙ୍କ ପାଇଁ ଅଇନା, ପାନିଆ, କଜଳ, ଶଙ୍ଖା, ତ ଏସବୁ ମଧ୍ୟ ମାଙ୍କ ପାଇଁ ଆଣିବେ। ଆଉ ନିଜ ପାଇଁ ନୂଆ ଲୁଗା, ଯଦି ନୂଆ ବ୍ରତଧାରୀ ଯେଉଁମାନେ ଅଛନ୍ତି, ନିଜ ପାଇଁ ଗୋଟେ ନୂଆ ଲୁଗା ଆଣିବେ। ସେଇ ନୂଆ ଲୁଗା ଯେଉଁ ଆଣିବେ, ତ ନାଲି, ଧଳା ନାଲି ଆଣିପାରିବେ, ନହେଲେ ଆପଣ ଧଳା ଗୋଲାପୀ ଆଣିବେ। କିନ୍ତୁ ଆପଣ ଗ୍ରୀନ୍, ବ୍ଲାକ୍, ବ୍ଲୁ ଏସବୁ କଲର୍ ଆଣିବେନି। ବହୁତ ଶୁଭ ହେଇଥାଏ ନାଲି ଆଉ ଧଳା ମିଶା, ଠିକ୍ ଅଛି। ତା ସହିତ ହରିଡ଼ା, ବାଆଡ଼ା, ଅଁଳା, ହଳଦୀ ବଟା ମଧ୍ୟ ଦରକାର। ତ ଆପଣ ସେଦିନ ହଳଦୀ ବାଟିବେନି। ହଳଦୀ ଯଦି ଆପଣଙ୍କ ପାଖରେ ଅଛି, କଞ୍ଚା ହଳଦୀ ରଖିଥିବେ ଭିଜେଇ କରି, ତା ପରଦିନ ଆପଣ ବାଟି କରି ମାଙ୍କୁ ମଧ୍ୟ ଅର୍ପଣ କରିପାରିବେ। ସାଲୁକନା, ରକ୍ଷାସୂତ୍ର ବି ଦରକାର। ସାଲୁକନା, ରକ୍ଷାସୂତ୍ର ସେ ଦୁଇଟା ଆଣିବେ। ବ୍ରାହ୍ମଣକୁ ବ୍ରାହ୍ମଣକୁ ଦବା ପାଇଁ ଦାନ କିଛି ଆପଣଙ୍କ ହିସାବରେ କଦଳୀ, ଆଳୁ, କନ୍ଦମୂଳ କି ଫଳମୂଳ ଏସବୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ରଖିଥିବେ। ଦକ୍ଷିଣା ସେଇ ଦବା ପାଇଁ ଆପଣ ମଧ୍ୟ ସେଟା ଅଲଗା ରଖିଥିବେ। ତା ସହିତ କର୍ପୂର, ଦୀପ, ଧୂପ ଲଗେଇବା ସେସବୁ ଆପଣ ରଖିବେ। ତୋରଣ ସଜା ପାଇଁ ଫୁଲର ତୋରଣ, ଆମ୍ବ ଡାଳ ଏସବୁ ମଧ୍ୟ ରଖିଥିବେ। ତା ସହିତ ଫୁଲହାର, ସୁଦଶା ବ୍ରତର ବହି, କଳସ, ତା ସହିତ ପ୍ଲେଟ୍ ଆପଣଙ୍କୁ ଦରକାର ଭୋଗ ଲଗେଇବା ପାଇଁ, ପ୍ଲେଟ୍ ରଖିବେ। ଚିତା ପକାଇବା ପାଇଁ ଚାଉଳ ମଧ୍ୟ ଦରକାର, ତାକୁ ରଖିବେ। ଗୋବର ଦରକାର, ତ ଏସବୁ ଜିନିଷ ଦରକାର। ତା ସହିତ ଯଦି ହୋମ ହେଉଛି, ପୁରୋହିତ ମାନେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କ ଦ୍ୱାରା ଆପଣ ଯଦି ପୂଜା କରୁଛନ୍ତି, ତ ହୋମ ଯଦି କରୁଛନ୍ତି ତା ପାଇଁ ହୋମ କାଠ, ତା ପାଇଁ ଘିଅ, ବାଲି, ତ ସେ ସବୁ ଜିନିଷ ଦରକାର, ଠିକ୍ ଅଛି। ତ ଏଇ ସବୁ ଜିନିଷ ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ଆପଣ ମନେକରି ବୁଧବାର ଦିନ ହିଁ ରେଡ଼ି କରି ନିଅନ୍ତୁ। ତ ବୁଧବାର ଦିନ ଆପଣ କେଉଁ କାମ କରିପାରିବେ, ଦେଖନ୍ତୁ। ବୁଧବାର ଦିନ ଆପଣ ଘରକୁ ଭଲ ଭାବରେ ଧୁଆପୋଛା କରିବେ। ବାହାରର ଯେଉଁ କବାଟ ଅଛି, ଘରର କବାଟ, ସେ ସବୁ ଭଲ ଭାବରେ ପୋଛା ଧୁଆ କରିବେ। ଗୋବର ପାଣିରେ ଆପଣ କ'ଣ କରିବେ, ଘର ଭଲ ଭାବରେ ପୋଛା ଧୁଆ କରିବେ। ଯେତିକି ଅଧୁଆ ଆପଣଙ୍କର ବେଡ଼ସିଟ୍ ହେଲା, ତକିଆ ଖୋଳ, ସ୍କ୍ରିନ୍, ପର୍ଦ୍ଦା, ପା ପୋଛା, ଝାଡ଼ୁ ସବୁ ଗୁଡ଼ାକ ଆପଣଙ୍କର ଧୁଆଧୁଇ କରିବେ। ତା ସହିତ ପୂଜାର ଯେତିକି ଜିନିଷ ମାନେ ଘଣ୍ଟି, ଦୀପ, ଧୂପ ଦାନି ଏସବୁ ଯେତିକି ବି ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ରହିଛି, ମାନେ ପୂଜାର ଜିନିଷ, ସେ ସବୁ ଆପଣ ସବୁ ଧୁଆଧୁଇ କରିବେ। ତା ସହିତ ଆପଣ ପୂଜା ସାମଗ୍ରୀ ବି ରେଡ଼ି କରି ରଖିବେ। ତା ସହିତ ଆପଣ କ'ଣ କରିବେ,
घर को परिष्कार परिच्छन्न रखिए रोसई घर ठाकुर घर कारण रोसई घरे आपण कौन करेंगे सबू रोसई माने ठाकुर भोग बनइबे तो ताको मध्य गोबर पानी भल भाव में धुआ पोछा रोसई घर को करेंगे रोसई घर जहाँ भी कना थी धरक भात हांडी भात हांडी कना कि आपण कढ़ा धरुंच ता कना हाथ पोछुंट तो से सबू आपण सबू भल भाव में धुआ पोछा करेंगे ठीक अच्छे तो सेगुड़ा सब करेंगे ता सहित से दिन आप मुंड धोई माने जहाँ मली छड़े आप गाधेबे मुंड धोईकिना गाधेबे मुंड धोई गाधे सारापर आप देखु धुआ लुगा पिंधिबे सेकेंड कथा जे जेहेतु आप मुंड धोई गाधे ताहले आपण बिना पियाज रसुण खाद्य खाइबे आमिष उषुना खाइबे नहीं ठीक अच्छे से दिन कौन खाइबे कौन नहीं तो से दिन आपण बिना पियाज रसुण खाद्य आमिष उषुना खाइबे नहीं ये सब जिनस आपण मानिकरी रहिबे ठीक अच्छे तो यही सब जिनस रही आज जदि आप भूली जाइछंती कि ताहले ये सब जिनस सजाड़ी नियंतु करि नियंतु आशा करछि वीडियोटी आपण मानकु बहुत पसंद आस्थिबो जदि आछि ताहले चैनल को जल्दी करी लाइक शेयर सब्सक्राइब कर दियंतु नमस्कार।